लाइव टीवी देखे बर हमर वेबसाइट news36live.com म आवा अउ नोटिफिकेशन ला अलाउ करव। जय जोहार। खबर 36 म बात करबो राजनांदगांव जिला के। धान खरीदी के अगर बात करे जाए तो धान खरीदी ह अब अपन अंतिम दौर म हे। किसान मन के भीड़ जम्मो धान खरीदी केंद्र म पहुंचत हे। लगातार ए शिकायत मिलत रहिथे कि धान बेचे बर किसान मन ले रिश्वत के मांग करे जावत हे। अइसने मामला आघू आए हे धान खरीदी केंद्र अछोली के, जिहां चौकीदार ह एक किसान ले रिश्वत लेत रहिस हे। ए दौरान कोनो वीडियो बना के वायरल कर दिहिस। जब ए मामला म हमर रिपोर्टर ह समिति प्रबंधक ले बात करिस, त प्रबंधक द्वारा रिश्वत लेवइया चौकीदार ला काम ले निकाले के बात करे गे। अब देखना ये होही कि खुलेआम रिश्वतखोरी के मामला म का कुछ कार्रवाई होथे। दे दे, 50 का, 50 का पूरा कर। चिल्लर नहीं है ना। दे, मैं 50 दे दे, दे ना। परला धान, कले धान डाल, वो धान डाल दो। वो काम नहीं डाल। जा। कले डाल। काम नहीं। हो रहा है। दे दे ले। चला। चिंता करे तो बहुत नहीं है ना भैया। देखो ना, कुंटा में। हैं? सुन ना। उधर जगह रख दे तो कुंटा में। हैं? एक जगह। नहीं तो सामने में रख दे। सामने पूरा खाली है। एक गाड़ी आ जाए। हाँ, तो गाड़ी ऐसे घूम गई ना। ये डाल ले। अउ दे ना। अउ दे, अउ दे। अरे, अउ दे। मत करो यार। दुनिया बोलथे भैया, जब पट्टा दे, तब समझ आती। मोला बता दे, थोड़ा बता देना मैं। चौकीदार है भैया, वो सुबह जुआर धान के आवक वही लेथे। अब आवक ले समय अब वो पैसा लेन देन करत तो वायरल में दिखतेच हे। तो ओकर ऊपर का कार्रवाई करबो? ओकर ऊपर कार्रवाई, हमारा जानकारी वीडियो वायरल हुई तो पता चलिस, तो हम सेवा से धान खरीदी कार्य से पृथक करबो ओला। एखर अलावा हो सकथे तो भविष्य में ओकर सेवा से भी पृथक करे कार्रवाई करे जाही। एखर अलावा बहुत सारा किसान मन से अब हमला जानकारी मिले हे कि यहाँ पैसा लेन देन करके धान खरीदी करे जाथे, ओखर बारे में आपके का कहना है? नहीं, ऐसे धान खरीदी के संबंध में कोई किसान से रिश्वत या पैसा लेन देन करके धान खरीदी नहीं करे जाए। एखर अलावा वो धान अभी बेचे ला आए किसान मन आथे जब, तो वो ओला कोई अन्य तरह के कोई दिक्कत तो नहीं? नहीं, नहीं, कोई किसान से कोई पैसा कौड़ी की मांग नहीं करे जाए। बाकी जतेक सुविधा, बारदाना वगैरह और बाकी सब चीज़ के व्यवस्था ठीक है? नहीं है, बारदाना कम पड़ही, जे हिसाब से टोकन कटे। परिवहन? परिवहन तो एकदम जाम रहिस हे भैया, तेकर मारे तो अभी तक तो देखे हो आप मन कि कैसे किसान मन कना वसूली करे जावत हे। पहली होइस हे मौसम के मार और ओखर बाद फिर बारदाना के कमी ले धान के खरीदी ह सुचारू रूप से चालू नहीं हो पाए रहिस हे। अब जब धान खरीदी ह सुचारू रूप ले चालू हो गे हे, धान के खरीदी होवत हे, तो ये सब मामला आघू आवत हे कि यहाँ के एक चौकीदार ह किसान मन कना रिश्वत लेवत हे, ताकि उखर धान ला बेचे जा सके। अब देखे वाला बात ये होही कि ये जो चौकीदार हे, उखर ऊपर सही म का कुछ कार्रवाई होथे। फिलहाल एक छोटे से ब्रेक बर यहाँ रुकत हन, ब्रेक के बाद तुरते लहुटबो।